हेलो जीने के है 4 दिन, ओ बाकी है बेकार दिन, ओ एक्सक्यूज मी हेलो जाए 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 কে বলছেন हेलो जाए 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 एक बार जो जाए जवानी फिर ना आए हो जवान कटे ते न चर दी गड़ी ते न चर दी चढ़े अत टू ते टप चर दी बोलो दादा दादा কে বলছেন हेलो साड़ी के फॉल सा तुझे मैच किया रे कभी छोड़ दिया दिल कभी कैच किया কে বলছেন हेलो ओहो बादाम बादाम दादा बादाम बादाम दादा আচ্ছা বাদাম আমার কাছে নাই কো বুবু আচ্ছা एक्सक्यूज मी কে বলছেন दिल ने ये कहा है दिल से मोहब्बत हो गई है तुमसे সত্যি আর ইউ সিরিয়াস আমি জানতাম এই ছিল তোমার মনে হ্যাঁ এক মিনিট मोहब्बत हो गई आपको हमसे हैं না না আপনি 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 গান গাইছেন তাই আমি আপনার সাথে গান গাই यू जस्ट सेड यू लाइक मी राइट मोहब्बत हो गई है आपको हमसे আরে আমি তো গানের লাইন কমপ্লিট করছিলাম কি বলছেন আপনি শোনো আমি জানি যে তোমার বরাবরই আমার উপর নজর ছিল এসব হাবিজাবি কথা বলে লাভ নেই আরে দেখুন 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 আমি আপনাকে প্রথমত চিনি না আপনি